कार्टून्स। अरे रुक जा टिंगू, कहाँ जात बाड़ा? दिवाली के मिठाई कम पड़ गई का? नहीं यार, आज काबा तोके पता बा? काबा? काबा तोहे नहीं मालूम? आज भाई दूज हो और हमार कोनो बहन नहीं खे, नहीं तिलक हुई और ना ही कोनो बहन और ना ही केहू प्यार से मिठाई खिलाई। इता तू सही बात कहत बाड़ा, बहन त नहीं खे, हमरो नहीं खे। चला ठीक बा, बैठ जाता नहीं यही नुक्कड़ पर, दिन जी काटे के बा। अरे छोड़ा, तू एक काम कर, देखो भाई बहन के रक्षा करेला और हम हमेशा तहार रक्षा करी ले। तो एक काम कर, तू हमके तिलक कर और हम हमेशा तहार रक्षा करब। अबे हम तोहे तिलक करी और हम तहार बहन बनी और तू हमार रक्षा करबा। ये सब सुनकर लंबू हंसे लागल। हाँ तो हम कितना बार बचैली है तहरा के मुसीबत से। तू तो डरपोक बड़ा, सपना भी देखेला तो डर जाला। हाँ डर जाइला, काहे कि सपना में भी तू आवेला हमरे पास। चला चला, बैल जैसन शरीर बा तहार, ऐसे तू का हमार रक्षा करबा? अरे टिंगू, का लेके बैठ गईला? त्योहारों के दिन झगड़ा करल जाई का? छोड़ा ये सब। हाँ तो शुरू के कैले रहल? शुरू हम नहीं, तू कैले रहला। तू रोत रहला, एक खातिर हम तोके मना लेनी। लेकिन हम मननी ना लंबू। हमहू यही सोचत रहली टिंगू कि हमार बहन हो तो हम ओके कितना लाड प्यार करती। हाँ ना लंबू, हमार छोट बहन हो तो हम ओकरा के जान से ज्यादा प्यार करती। ओके समोसा, कचौड़ी, भेलपूरी, पानी पूरी सब कुछ दी ओकरा के, कुछ मना ना करी। काश हम तोहार बहन होई टिंगू, सब कुछ खाए के मिलत। अच्छा सुना टिंगू, हमरे पल्ले एगो आइडिया बा। हम लोग भाई दूज ऊ गरीब बहन लोगन के साथ मनाइल जाई जिनकर कोई भाई ना होखे। हम लोगन के तेरे? हाँ सही कहला, हम लोगन के तरह ऐसन कोई बहन होई जेकर कोई भाई ना होखे, जेकर कौनो परिवार नहीं खे। हम लोग शहर के अनाथ आश्रम में चलल जाई और उनका खातिर ढेर सारा मिठाई और तोहफा लेके चलल जाई। का कहत हवा? ऊ लोगन के बड़ा आनंद आई है ना टिंगू? हाँ लंबू, तुम्हारी बात हमरा के पसंद आई। लंबू हम लोग दुखी हई, एकर मतलब वो लोग दुखी हुई है कि उनकर कोनो भाई नहीं खे। हम ऊ लोगन के ज्यादा दुख ना दे। चला हम लोग मिलके गरीब बहनन के रक्षा करल जाओ। लंबू और टिंगू डिसाइड कैले और सांझ होखत होखत दोनों गरीब बहन खातिर मिठाइयाँ और तोहफा डिब्बा में पैक कैले और अनाथ आश्रम में जाए के पूरा तैयारी भी कर लेलस। चला टिंगू, पूरा तैयारी हो गई बा। हम लोगन का बहन हम लोगन के राह देखत हुई है। टिंगू तो के पता बा, भाई हमेशा बहन लोगन के रक्षा करेले, हर मुसीबत से बचावे ले। ये खातिर भाई दूज के त्योहार मनावल जाला ताकि भाई बहन के ओकर रक्षा करे के यकीन दिला सके। गुनगुनात गुनगुनात लंबू और टिंगू अनाथ आश्रम पहुँचल। चला हम लोग इनकरा खातिर सरप्राइज प्लान करल जाओ। लंबू अंधेरा के फायदा उठा के डरावनी आवाज में आवाज लगैले। कौनो बाईजा, हमरा के भूख लगल बा। अनाथ आश्रम में आवाज सुन के सब लड़की लोग डरे लागल और बाहर आ गईले। दूसर तरफ टिंगू हंस के लोटपोट हो रहल बाड़े। के बाड़ा? भूख लागल बा कह रहल बाड़ा, सामने आवा। भूख लगल बा, हम अपन बहनन के हाथ से मीठा मीठा मिठाई खाए चाहत बनी। लड़की सबे एक दूसरा की ओर देखे लागल। अरे ई तो भूत ही लग रहल बा। अरे पगली, हाँ बाकी त्योहार बा, भूत कैसे आ गई? डरा मत, हम भूत नहीं हई। आज का बा? आज भाई दूज बा। सब लड़की लोग टिंगू की ओर देखे लागल और हैरान होके सोचे लगली, तो के बाड़ा? अरे का टिंगू, तू तो मजा खराब कर देला। अरे वाह, हाँ लंबू। सब लड़की लोग लंबू और टिंगू की ओर देखे लागल और हंसे लगली। लंबू, टिंगू,
जैसे दिखत बाड़ा वैसे ही नाम बा तोहनी के। हमार प्यारी बहन लोगन, हम दोनों के कोई सगी बहन नहीं खे और आज भाई दूज बा। ए खातिर हम दोनों जने मिलके सोचली कि हम लोग तू लोगन के साथ भाई दूज मनाई। लेकिन हम ऐसने तू लोगन के सरप्राइज देवे खातिर बस खाली डरावनी आवाज निकलली। वो दोनों के बात सुन के लड़की लोग फिर से हंसे लगली। तू दोनों के बहुत बहुत शुक्रिया, हमने वाकई में सरप्राइज बानी। सच कह रहल बानी, हर साल हमने भाई दूज मनावत देखी। हमने के कोनो भाई नहीं खे और तोहनी जैसन केहू आयल भी नहीं खे। हम तो हमेशा सोचिले कि हमरो एगो छोट बहन होत ता ओकरा हम बहुत लाड प्यार करती, कौनो भी चीज के कमी नहीं खे होवे देती। हाँ भाई टिंगू, हमहू इहे सोचीला, लेकिन कौनो बात नहीं खे, हम लोगन के इतना सारा बहन लोग मिल गइल बा। तब फिर चला सब मिलके भाई दूज मनावल जाए। और तू दोनों बिल्कुल भी इमोशनल मत होखा। सब लड़की लोग भाई दूज खातिर तैयारी कैली, आरती के थाल बनवली। इला हम अपन प्यारी बहन खातिर हम दोनों मिलकर ढेर सारा मिठाई लेके आयल बानी और ही कुछ तोहफा बा, सब लोग मिलके ले ला। टिंगू सबके मिठाई के डब्बा थमवले। रुक शाही भैया, तोहफा बाद में दिया, हमने के तोहार तिलक और आरती था करेदा। ई सुन के टिंगू रोवे लागल। का कहलू तू हमके भैया कहलू? हमके बहुत खुशी भइल, थैंक यू। तो फिर सबसे पहले के तिलक करवाए, लंबू भैया या आप टिंगू भैया? टिंगू से हम बड़ा है तो सबसे पहले तिलक हम करवाई। अरे ये क्या बात भइल, तू सिर्फ दिखे में बड़ा बड़ा, तो उसे बड़ा तो हम आई, सबसे पहले तिलक हम करवाई। अरे तू चुप हो जा, तिलक तो हम ही करवाई। ई तरह फिर से लंबू और टिंगू में फिर से बहसबाजी शुरू हो गई और एजा सब लड़की लोग पेट पकड़ के हंसे लागल। अरे अरे लंबू टिंगू दोनों ही रुक जा, ई तरह से झगड़ा मत करा, एगो काम करा, दोनों ही बैठ जा। एक एक करके सब बहन लोग तू दोनों के एक साथ तिलक लगाई है और आरती भी। ई भइल ना बात बहनिया, इहे तरह करल जाओ। ई तरह से सब लड़की लोग एक एक करके लंबू और टिंगू के तिलक लगवले और आरती भी। ओकरा बाद टिंगू लाइल तोहफा एक एक करके सब में बांट देले। भाई दूज के बहुत बहुत शुभकामना, हमके बड़ा आनंद आइल। का सही कहली ना टिंगू? हाँ हाँ लंबू बहुत सही कहला, बड़ा मजा आइल। हम तो ऐसने रोत रहली कि हमार कोनो बहन नहीं खे। देखो एजा हमार कितना सारा बहन बाड़ी। तू दोनों के एजा देख के हमनी के बहुते अच्छा लागल और खुशी भी भइल। आज हमनी खातिर दूगो भाई मिल गईले। हाँ, इतना साल में पहिल बेर हमनी भाई दूज के त्योहार मनवले बानी। तू दोनों जे मिठाई और तोहफा लवले बानी वो हमनी के बहुते अच्छा लागल। थैंक यू सब लोगन के। हम वादा करतानी कि रक्षाबंधन के और भाई दूज के हम जरूर आई। हाँ, तू लोगन के खुशी हमार जिम्मेवारी हुई। खून का रिश्ता होके जरूरी नहीं खे, प्यार का रिश्ता अटल होला। केहू हमार बहनन के हमसे जुदा ना कर पाई, चाहे कुछ भी हो जाए। हम अभी शहर जाइब और पटाखा लेके आइब। बाकी तू जल्दी पहुँच ना पाईबा, लेट हो जाइबा ना। अरे ना ना, गाड़ी हवा में चलावेला, पलक झपकते जाई और वापस आ जाई। लंबू तेजी से गई और बहुत सारा फुलझड़ी लेकर वापस आ गई। देखा हम कहले रहली ना, हाँ, वो आ भी गई। चला अब हम सब मिलके फुलझड़ी जलावल जाई और भाई दूज के त्योहार के एंजॉय करल जाओ। Tiny Toons